भगवान माँ नै बेटा नै तंदुरुस्त और स्वस्थ राखै। के कर रही तू? ये बखत पर सारी चीज मिलण लाग रही, सुख शांति तै टूक खाण लाग रहे। बता और के मौज चाहिए? बेबे, घर तै बाहर निकल के देख, दुनिया कड़े तै कड़े जा ली। रहण सहण, ओढ़ण पहरण, खाण पीण का स्टैंडर्ड के तै के हो गया। जुल्म कर दिया भाई, घणा बड्डा जुल्म कर दिया। अरे इसा भी करया करे के कोई? तेरे में कती अकल ना थी। तमन्ना, वार हो रही है, आ जा ना, कित रहगी? ना गया है भाई इब्बे? भाई बस जा ही रहे हैं, वा तमन्ना ना निकली है इब्बे। वा बे बेचारी परेशान ना रहवै है। दिन में उड़ै दफ्तर में काम, रात नै आके अड़ै सारा काम करणा पड़ै है घर का। भाई, प्राइवेट नौकरी में सब काम मांगै हैं, न्यू फ्री की तनख्वाह कौन देवै है? हमनै उसकी तनख्वाह की जरूरत भी के सै, वा तो खामखा दुखी हो रही सै। छोड़ क्यों ना देती वा इस नौकरी नै? कई साल तै लाग रही है, अर या बात तो आपके सामी ब्याह तै पहली हो ही ली थी, अक नौकरी ना छोड़े। अरे मन्नै तो ब्याह तै पहले भी कही थी, अक हमनै नौकरी ना करवाणी। फेर न्यू हाँ भर दी, मखा बाळक बूळक होए पाछै आपे छोड़ देगी। मन्नै के बेरा था कि या इतनी रम जाएगी इस नौकरी में। के करया जा भाई इसमें, कर रही है तो ठीक है, वो भी दो पीसे जुड़ रहे हैं। चलो जी। आज वार ना हुई तन्नै? चलो ना, और वार क्यां तै करो हो, पहले ही वार हो रही है, और आज तो बॉस भी छोह म्ह होगा। चल। के हो गया? के सोचण लाग रहे हो? न्यू सोचूं हूँ, अपणै तमन्ना नौकरी करण की के जरूरत पड़ रही है? योगी सरकारी लाग रह्या है, दाऊं बढ़िया कमावै है, फिर भी। शौक सै आगली का, थम कितना सोच रहे हो? अरे बस न्यू ए। किमे चाय पाणी पियोगे के? बता दो, फेर मन्नै घेर में जाणा है। तू कर ले अपणा काम, मेरा जी ना कर रह्या। के बात होगी? आज तो किमे घणी ए सोच कर रहे हो। ना ना, इसी कुछ बात ना है। ना ना, किमे तो बात सै, बता दो, मन हल्का हो जाएगा। कुछ ना यार, चौपाड़ में बैठ्या था अर कई जणे बैठे थे, सारे मेरे तै छोटे छोटे थे। उड़ै किमे जिक्र चाल रह्या था। के जिक्र चाल रह्या था? तमन्ना की नौकरी का के? ना ना, और जिक्र था। और के था? बाळकां जिक्रा चाल रह्या था। न्यू कहवै थे, एडमिशन में इतणे रुपये लाग गए, किताबां में, ड्रेस में यो खर्चा हो गया। प्राइवेट स्कूल आळां नै लूट मचा राखी है। फेर मचा राखी होगी, आपां नै के लेणा देणा है? या ए तो बात सै, जब अपणे बाळक होते तो हम भी इन जिक्रां में शामिल होते। हम भी अपणे बाळक की सोचते, कित एडमिशन करवाणा सै, इन बातां पर विचार करते। अच्छा, तो आपनै या बात परेशान कर रही है? देखो जी, जो कुछ भी सै, सब भगवान की मर्जी है। इसमें ना मेरा कसूर अर ना आपका। शायद अपणी किस्मत में बाळक सै ही कोनी। म्हारी किस्मत में तो कोनी, चलो या बात मान ली, पर के योगी की किस्मत में भी? किसी बात करो हो, होवेगा, सब किमे होगा, टेम आण दो। कद आवैगा टेम? 2 साल तो हो गए ब्याह होए नै। इब तो वे अपणे काम धंधे में इतणे बिजी हो रहे सैं, खैर हो जाएगा। जब तो मैं कहूँ था, तमन्ना नै के जरूरत सै नौकरी करण की? ओहो, इतनी गहरी ना सोच्या करें। अरे एक काम करो, घेर में चालांगे, नहीं तो आड़ै एकले बैठे बैठे का और दिमाग खराब हो जाएगा। ना ना, जा तू ए। चालो ने, चालो। घर नै तो इन कागजां नै छोड़ दिया कर। ना ना, बहुत जरूरी फाइल सै, न्यू क्यूकर छोड़ दूं? तमन्ना, एक बात कहूँ, बुरा तो नहीं मानेगी? के बात? ए वो तेरा जेठ जिक्र कर रह्या था। क्यां का जिक्र कर रह्या था? ए न्यू कहवै था, अपणे योगी की सरकारी नौकरी सै। हाँ, फेर? फेर तन्नै नौकरी करण की के जरूरत सै? मन्नै जरूरत सै, अर इस घर नै जरूरत सै, अर म्हारे आण आळे टेम खातर इस नौकरी की जरूरत सै। घर में क्यां की कमी सै? सब क्यां की तो मौज सै। अच्छा, कुण सी मौज की बात करो सो आप? ये सब किमे तो रह्या म्हारे धोरै, घर रह्या, खेत रहे, गाड़ी रही, भैंस रही, बता क्यां की कमी सै? अच्छा, खेत क्यार, डांगर ढोरां नै थम मौज मान रहे हो? ए बखत पर सारी चीज मिलण लाग रही, सुख शांति तै टूक खाण लाग रहे, बता और के मौज चाहिए? बेबे, घर तै बाहर निकळ के देख, दुनिया कड़ै तै कड़ै जा ली, रहण सहण, ओढ़ण पहरण, खाण पीण का स्टैंडर्ड के तै के हो गया। मैं तो नू जाणू हूँ, स्टैंडर्ड चाहे कितना ही भी क्यों ना हो, अगर घर में नान्हा बाळक ना सै ना, तो कमी ही सै। हाँ, तो वा थारी दिक्कत सै ना, म्हारी नहीं। भाई, एक गाड़ी और लेणी पड़ेगी। एक गाड़ी और? के करेगा भाई एक और गाड़ी का? यार, रही तो आपणे एक गाड़ी। भाई, तमन्ना खातर लेणी पड़ेगी। मेरा और इसका टाइम मैच ना करता, रोज का 1-1.5 घंटा खराब हो जाए। अरे, कम तै कम इस बहाने थारा साथ तो बण्या रहवै है। भाई, इसकी सै प्राइवेट नौकरी, और प्राइवेट नौकरी का कोई टाइम टेबल ना होता। मेरे तो इसके चक्कर में छुट्टी आले दिन भी ड्यूटी सी लाग जाए है। भाई, मैं तो न्यू कहूँ हूँ, क्यों खर्चा करे है? भतेरे कमावै है या, आप कर लेगी। सुणो के? हाँ। मन्नै एक बात करनी थी आप तै। के हो गया? होए तो ना रहे हाँ। के मतलब? मतलब यो है, इतने साल हो गए ब्याह नै, अर बाळक ना हो रहा, ऊपर तै डॉक्टरां नै भी जवाब दे राख्या है। हाँ, तो फिर बार बार यो जिक्र करण का के फायदा? मैं तो ना करदी अर ना करणा चाहती, पर और कोई जिक्र कर दे जब। कुण करे है? गाम की लुगाई कह सै, रिश्तेदार कहण लाग गे। कहण दे, लोगां तै काम ए सै कहण का। औरां की तो चाल जा, पर घरां ए जिक्र हो जा जब। घर में? घर में किसने के कह दी? तमन्ना के मुंह तै लिकड़ जा है कदे कदे। अच्छा, मैं कहूँगा योगी ताईं। ना ना, उसकी कोई गलती ना है, पर बात बातां में तो कोई बात इसी लिकड़ जा है। अर बेरा ना मेरे दिल पे क्यों लागे है। हाँ, तो या ए बात सै ना, बातां बातां में भी क्यों लिकड़ै है? इन बातां नै छोड़ो, अर मैं जो कहणा चाहूँ हूँ ना, वो सुणो। हाँ, तो कहती क्यों ना, के कहणा चाहवै तू? मैं नू कहूँ हूँ जी, क्यों ना हम बाळक गोद ले ल्यां? किसी बात करे है, किसका बाळक गोद लेओगी? भाई आळा ले ल्यां। ना ना, अपणे हो जाएंगे। अपणे? मतलब योगी के, वे भी तो अपणे होंगे, उननै पाळ लेंगे। कद होंगे? देख ले, या ए बात मैं कहवै था जब नै बोली टेम आण पे सारे काम हो जाएंगे। अर इब? मैं तो आपकी सलाह लेऊं थी, जे आप कहो तो मैं भाई तै बात कर लूं। चल ठीक सै, कर लिए। ठीक सै। के रह्या, गाड़ी कहवै था तू? वा नाटै है भाई इब्बे, न्यू कह कोई जरूरी काम आ गया, पहले वो पूरा करूंगी। अच्छा, इसा के काम आ गया? प्रमोशन का काम सै, न्यू कह उस खातर मेहनत करणी। चलो ठीक सै, कर ल्यो भाई जो थारा जी करे। अच्छा, मैं न्यू कहूँ था, मन्नै एक बात करणी है तेरे तै। हाँ भाई, बोल। भाई, इस घर में सब क्याहें की मौज सै, लेकिन एक कमी तो सै, अर वा सै बाळक की। हाँ भाई, वा बात तो सै। म्हारी किस्मत में तो बाळक सै ना, सारे जतन करके देख लिए भाई। इसमें कोई के कर सके भाई, सब भगवान की माया है। तेरी भाभी एक सलाह मांगे थी। के सलाह? ना, वा न्यू कह थी, हम बाळक गोद ले लेवां के। अच्छा, किसका बाळक गोद लेओगे? अरे, मेरे साळे के दो छोरे हैं, उन में तै एक ले लेवां। देख ल्यो भाई। तू बता, तेरी के मर्जी है? मेरी के मर्जी होती भाई, थम बड़े हो, जो ठीक लागो कर ल्यो। अरे कड़ै रहगी, आई कोन्या? के बात, आज तो किमे चोखा टेम कर राख्या है? इसका रोज का काम है भाई, रात नै लेट ताईं काम करी जागी। कुछ कहो तो न्यू कहेगी प्रोजेक्ट पे काम कर रही हूँ, और डेली सुबेरे फिर लेट उठणा। अरे तो फिर के हो गया, बढ़िया है बात सै, काम तो करे सै, औरां ढाळ फोन में टीवी में तो ना बड़ी रहवै। हाँ, वो तो सही। आ जा इबे। आई, तू तैयार होई आड़ै बैठी, वो रुक्के मारण लाग रहा है, तन्नै जाणा कोनी के? तबीयत सी खराब सै मेरी। क्या हो गया? जी सा खराब हो रहा है और उल्टी आण नै हो रही सै। किमे उल्टा सीधा खा लिया होगा। उल्टा सीधा तो के खाऊं थी, घर का ही खाया था। कोई ना, हो जाया करै कदे कदे, किमे सेध गया होगा। एक काम कर, छुट्टी कर ले और आराम कर। छुट्टी भी तो ना कर सकती नै, बहुत जरूरी प्रोजेक्ट पे काम चाल रहा है। ए बावली बाण, सेहत तै बढ़ के कौन सा प्रोजेक्ट हो है? आपनै ना बेरा, यो कोई गोबर कूड़े न्यार फूस का काम कोनी, बहुत बड़ी डील है, वा भी इंटरनेशनल। अच्छा, फाकी देऊं के? कदे गैस वैस बण रही हो? ना बेरा के बण रहा है, जाणा ही पड़ेगा। आराम ले लूँ कोई दवाई। एक बार डॉक्टर कै दिखा ले। ना ना, के जरूरत सै डॉक्टर कै दिखाण की, हो जाएगा आराम। ना ना, तबीयत के साथ कोई लापरवाही ना करणी, दिखा ले। मन्नै कह दी ना, हो जाएगा आराम, के जरूरत सै? योगी, योगी, आइए एक बार। हाँ भाभी, क्या हो गया? इसनै डॉक्टर कै दिखा के ल्या, इसकी तबीयत खराब हो रही है। क्या हो गया? कुछ ना हो रहा, चालो, लेट हो रहे सां। जिद्दी सै ना, मैं न्यू कहूँ सूं, डॉक्टर कै दिखाणी जरूरी सै, पर मानदी ए नी मेरी। हो के रहा है, किमे बताओ भी के? वो तो डॉक्टर बतावैगा, एक बार उस धोरै जाओ तो। के मतलब? मैं किमे समझ्या ही नहीं। कुछ ना हो रहा, मेरा जी खराब हो रहा था, मन्नै उल्टी गेर ली, इब ठीक सै, चालो ऑफिस। चल। के हो गया? तबीयत खराब सै। हाँ तो होया के? होया कोनी, पर मन्नै लागै होण आळा सै। के मतलब है? मन्नै लागै सै भगवान नै सुण ली अपणी, इस घर में खुशी आण आळी सै इब। अच्छा, सही कहो है तू? सही तो जब ए होगा जब डॉक्टर बता लेगा। हे भगवान, तेरा लाख लाख शुक्रिया। अरे योगी, आज इतनी जल्दी क्यूकर? के हो गया? इसकी तबीयत खराब थी ना भाई। हाँ, फिर डॉक्टर कै ना गए? गए थे, उड़े तै ही उल्टे आ गए। के बोल्या डॉक्टर फिर? प्रेग्नेंट सै। के? बाळक सै पेट में। अच्छा, अरे इतनी खुशी की खबर अर तू मुंह लटका के सुणावै सै, मजाक करै है के भाई गेल्यां? ले, पैसे ले जा अर मिठाई ले जा, इतनी बढ़िया खुशखबरी सै। ले जा, इब्बे जा। भाई। के हो गया? कोई दिक्कत सै? बाळक कमजोर सै या कुछ और? तू फिकर ना करै, बढ़िया तै बढ़िया, महंगे तै महंगे हॉस्पिटल में दिखावांगे। भगवान नै खुशी का मौका दिया सै, कितना ही खर्चा लाग जाओ, कोई दिक्कत ना होण द्यां। भाई, दिक्कत या ना है। तो? भगवान माँ नै बेटा नै तंदुरुस्त और स्वस्थ राखै। के कर रही सो? ये इतने सालां बाद घर में खुशी का मौका आया सै, नजर उतारूं सूं। मन्नै ना चाहिए या खुशी। क्यां की खुशी रे? के कहण लाग रही सै? बावली हो रही सै के तू? ए हम कितने दिनां तै इस घड़ी की बाट देखण लाग रहे सां। यो घर, यो बगड़, बाळक की चहलकदमी का बिना सुन्ना होया जावै था। अर म्हारे कान तरस गए बाळक की किलकारी सुणन खातर। अर इतनी मुश्किल तै यो टाइम आया सै। वा आपकी दिक्कत सै नै, आपकी इच्छा सै, अर आपकी इच्छा पूरी करण खातर मैं अपनी बलि क्यूं द्यूं? आए, ए बेबे, किसी बात करै है तू? बाळक का घर में आणा बहुत खुशी की बात होया करै। अर एक औरत खातर माँ बणना सब तै बड़ा वरदान हो सै। मेरे तै पूछ, माँ बणन की खुशी के होवै सै? अपणी खुशी नै आप पै लेके आओ, मेरे पहलां ही भड़क हो रही सै। आप तै कही थी ना, मन्नै इब्बे बाळक ना चाहिए, मन्नै अपणा कैरियर बणाणा सै, अपणी जिंदगी जीणी सै, मन्नै ना पड़ना इन सब झमेल्यां में। किसी बात करै है यार, शादी है तो बाळक भी होवेंगे, इसमें इतना छोह में आण आळी कौन सी बात सै? छोह में आण की बात? छोह में भी ना हूँ मैं। किसी बात कर रहे सो? आपने बेरा सै ना कितनी मेहनत करी सै, कितने दिन, कितनी रात खराब करी सै कंपनी में अपना विश्वास बनाण खातर। अरे तो कंपनी ने इस बात तै के दिक्कत सै? कंपनी ने सब बेरा है कौन कितनी मेहनत करे है। बेरा सै ना, अर यो बेरा नू ही ना लाग्या। मेहनत करी सै और एक खास जगह बनाई सै अपनी। हाँ तो बालक होया पाछे कौन सी वा जगह चली जागी? जगह तो ना जावे, पर यो प्रोजेक्ट जरूर हाथ तै चला जावेगा। प्रोजेक्ट? कौन सा प्रोजेक्ट? मैं एक बहुत बड़े प्रोजेक्ट पे काम कर रही हूँ। कंपनी मन्ने अमेरिका भेजेगी, और जै कंपनी ने बेरा लाग गया तो मेरा टूर कैंसिल हो जावेगा। हाँ तो हो जाण दे, बेशक हो जाण दे। कंपनी का प्रोजेक्ट और यो अमेरिका का टूर इतना जरूरी नहीं है जितना यो बालक सै। किसी अनपढ़ आली बात कर रहे सो आप? बालक तो फेर हो जावेंगे, और जो यो प्रोजेक्ट मेरा हाथ तै चला गया तो फेर नहीं मिलण का। मैं कुछ ना जानता, हम इस बालक ने पैदा करांगे। आप समझते क्यों ना? आपने तो सारा बेरा है। यो मेरी जिंदगी का सबतै बड़ा सपना है। मैं आपका आगे हाथ जोड़ू सूं, मेरा सपना पूरा कर लेण दो, कर लेण दो। चल मान लिया, तू अपना सपना पूरा करना चाहे है, पर इस बालक का के करेगी? अबॉर्शन, अबॉर्शन करवा दो इसका। पागल सै के? सुनी नहीं डॉक्टर ने के कही थी? टाइम ज्यादा हो लिया, इब अबॉर्शन करण में रिस्क है। के रिस्क है? और जो रिस्क है वो मेरे ऊपर है ना, थारे तो कोई फर्क नहीं पड़ना। तेरा हो लिया दिमाग खराब। भाई, उसका कोई प्रोजेक्ट है और कंपनी उसने विदेश में भेजेगी। कोई जरूरत ना सै विदेश जाण की। अर मैं तो न्यू कहूँ सूं, नौकरी करण की भी कोई जरूरत ना सै। जब छुट्टी मिलती हो तो दिवा दे, ना बेशक तो छुटवा दे नौकरी। भाई, आप नौकरी छुटवाण की कहो हो, अर वा? के वा? वा इस बालक ने पैदा ना करना चाहती। दिमाग खराब हो रहा है के उसका, अर तेरा भी? उसने कह दी अर तू सुन के अड़ै आ गया। बेरा भी सै के कहण लाग रही सै वा? शुरू शुरू में चिड़चिड़ा स्वभाव होए जाया करे इस हालत में, अर नू भी शुरू का बालक सै, डर लागदा होगा। थम चिंता ना करो, मैं समझा दूंगी उसने। मेरे तो कुछ समझ में ही ना आ रहा। बावला है यो भी, उसकी बातां में आ रहा है। बालक सै, कदे जिम्मेदारी आला बोझ सर पर तो पड़या ना। अर आप चिंता ना करो, सहज सहज सब समझ जाएगा। अर यो खुशी का मौका सै, खुशी मनाओ। अरे मन्ने तो कही थी योगी ताई, जाके मिठाई लिया। ओहो, उसती कहण की के जरूरत थी, खुद नहीं लियांदे? सही कहा है, मैं लिया हूँ। कौन सी मिठाई ल्याणी है? काजू कतली लिया हूँ। काजू कतली? वाह जीजा वाह, क्या खुशी में काजू कतली मंगा रहे हो? आजा भाई, तू भी सही मौके पर आया है। बेबे, क्यां तै काजू कतली मंगा रहे हो? के प्रोग्राम सै? अरे प्रोग्राम भी करांगे। जा एक काम कर, एक बार अड्डे तक जा और एक डब्बा काजू कतली का लेके आ। आप भी कति आलसी हो रहे सो। मेरा भाई इतनी दूर तै आया सै और आपने आंदे इसती काम बता दिया। जाओ खुद लेके आओ। हाँ बेबे ठीक कह रही है, थम लेके आओ मिठाई, हम तो बैठ के खावांगे। दोनों भाण भाई एक जिसे हो रहे हो। ठीक सै, मैं जाऊँ, ल्याऊँ हूँ मैं। अच्छा बेबे, न्यू तो बता दो, क्या खुशी में मिठाई मंगा रहे हो? बता देंगे, थोड़ा सा सब्र कर ले। अरे एक काम कर, मुंह हाथ पा धो ले तू, मैं तेरे खातर चाय बनाऊं सूं। अच्छा, न्यू तो बता दे, तमन्ना उरे ही है अक ड्यूटी पे गई है? आड़े सै, भीतर है। ठीक सै, मैं उसने सरप्राइज दूंगा फिर। सरप्राइज! के हो रहा सै? मेरे तो कुछ ना हो रहा, पण तेरे के हो रहा सै? नू क्यों पड़ी सै? दिमाग खराब मत ना करे। मन्ने के कह दिया इसा? के बात सै? तबीयत खराब सै? हाँ, तबीयत खराब सै। अजीब बात सै। अरे तेरी तबीयत खराब हो रही सै अर बाहर काजू कतली मंगाण लाग रही सै। काजू कतली? कौन मंगवावै सै? जीजा। कौन सा? बड़ा वाला जीजा। क्या नाम की मंगवावै सै? यो तो तन्ने बेरा होना चाहिए, घर में तू रहवै सै अक मैं? मन्ने ना बेरा क्यों मंगावै सै। अच्छा, इसी की बात होगी? ले आए के? हाँ, ले आया। काजू कतली तो मिली कोन्या, ये मिली, ये ले आया। कोई ना, मुँह ए तो मीठा करना है। हवा सिंह कित गया? भीतर सै, बुलाऊं? बुला। हवा सिंह, अरे भाई, आइए एक बार। आ जा। ले, मिठाई खा ले। बर्फी? हम तो काजू कतली कह रहे थे। अरे अड्डे पर मिली कोन्या काजू कतली, इब तो खा ले ये। योगी धोरै तै शहर में तै मंगवा दूंगा फिर। कुछ ना मिलता थारे गांव में। खा ले भाई खा ले, वे भी मंगा देंगे, तू भी ये तो खा। नू तो बताई कोन्या, क्या खुशी में सै ये? भाई, तू मामा बनण आला सै, इस खुशी में सै। वाह भाई वाह, या बात थाने पहले नहीं बताई। इब बता दी, इब एक और खा ले। ये तो बहुत बढ़िया बात बताई थाने। एक काम कर, भीतर ले जा और तमन्ना का भी मुंह मीठा करवा दे। ले। सही कहा जीजी। तू तो खा लेती। मैं बाद में खा लूंगी, इसकी पहली हकदार तमन्ना सै। ले, मिठाई खा। तन्ने तो बताई कोन्या अक मैं मामा बनण आला सूं। के बताऊं, मेरा पहले ही दिमाग खराब हो रहा सै। क्यां तै दिमाग खराब हो रहा सै तेरा? क्यां तै ना। ले तो, तू मिठाई खा, सही हो जाएगा तेरा दिमाग। कह दी ना कोन्या खाणी, ले जा इन्ने। मैं नू कहूँ थी, कुछ सामान ल्याणा शहर तै। के सामान ल्याणा है, बता? ल्याणा है किमे। हाँ, तो ल्याणा है, ठीक सै, तू मेरी गैल चाल पड़िए, अर के ल्याणा है, वो लिए। चाल तो पड़ूं आपकी गेल, पर उरे तमन्ना एकली सै घरां। एकली कड़ै है? यो रै यार। खा ली रे मिठाई तमन्ना ने? ना, उसने ना खाई, वा नू कह रही है, मेरा दिमाग खराब हो रहा है। जी ना कर रहा होगा, कोई ना, फेर खा लेगी। हवा सिंह, आज तो रुकेगा ना तू? हाँ जीजा, उरे ही सूं आज, आज तो आया ही सूं। ठीक सै तो, हम एक बार शहर जाके आवां हां, घर का ध्यान रखिए। ठीक सै जीजा, ल्याओगा के? अरे सामान ल्याणा है किमे। कोई ना जीजा, हो आओ, मैं उरे ही सूं। ले, हो ले तैयार तू, चलां फिर। ठीक सै। ले, बाद में खा लेंगे जीजा री। ना सर, तबीयत खराब हो गई थी। ना सर, दवाई ले आई। एक दो दिन में ठीक हो जाऊंगी सर। हाँ, आऊंगी सर। ना सर, किसे तै नहीं देणा, मैं घर पे भी कर रही सूं। हाँ सर। जी, जी। हेलो, नेहा। ठीक सै भाई, ख्याल राखिए। ठीक सै बेबे। अरे हवा सिंह, ध्यान राखिए भाई तमन्ना का, कदे आड़े बैठ्या रह। ठीक सै जीजा, चिंता ना करो, मैं उरे ही सूं। चल, चल। हवा सिंह, हवा सिंह। हाँ बेबे। कित गए सारे? वो तो शहर गए सैं। बता, के काम था? भाई, मेरी तबीयत सी खराब हो रही है। कोई ना, दवाई गोली ले ले और थोड़ी देर आराम कर ले, ठीक हो जाएगी। रे, दवाई कोन्या। चल, मैं जीजा धोरे फोन करूँ। ना ना, किसी धोरे फोन ना करना। क्यों परेशान करे है उनने? तू मोटरसाइकिल ल्या रहा है ना? हाँ, ल्या रहा सूं। चाल तो मन्ने ले चाल डॉक्टर के। उनने आ तो जाण दे। मन्ने कह दी ना, जल्दी से चाल तू। मन्ने ही दुखी करेगी बेबे तू भी। हवा सिंह, हवा सिंह कड़े गया रे? भीतर होगा, मैं देखूं। देख दे। कित गया बेरा ना? न्यू कह था मैं आड़े रहूंगा। इब दिखता ए कोन्या। भीतर तो कोई सा भी कोनी, ना तमन्ना अर ना हवा सिंह। कड़े गए? हवा सिंह धोरे फोन मिला के देखो ने एक बार। मिलाऊं, देखा। फोन ना ठा रह्या, के हो गया? बेरा ना कित गए। ये आ गए। आप ही कर रहा था के फोन? हाँ। बाइक पे बेरा ही ना पाट्या। अरे तो के हो गया, कित चले गए थे? वो कुछ ना, वो डॉक्टर के गए थे, इसकी तबीयत खराब थी। तबीयत खराब थी? इब तो ठीक सै ना? हाँ, इब तो ठीक सै। फिर तन्ने मेरे धोरे फोन क्यों ना करया भाई? मैं तो करूँ था, तमन्ना नाट गी। इसा के हो गया था? कुछ ना, पेट में दिक्कत बतावै थी। के होया तमन्ना? कुछ ना होया। फिर डॉक्टर कै क्यां तै गई थी? अपणा इलाज करवाण। जब कुछ होया ही नहीं, फिर इलाज क्यां का करवाण गई? मेरै जो बीमारी थी उसका। तमन्ना, बात के है? कौन सी बीमारी की बात करे है तू? या बीमारी थी अर इसका इलाज करवा लिया। के मतलब? मैं किमे समझी नहीं। सफाई करवा ली, कटवा दिया रोग। हे बेबे, के करया तन्ने यो? इसा क्यों करया? हे भगवान, यो के हो गया? हम तो बर्बाद हो गए। थम क्यों बर्बाद हो गए? थारा के गया? आए, तन्ने कती नहीं सोची म्हारे बारे में, इस घर के बारे में, अपणे आण आले टेम के बारे में? इतना बड़ा जुल्म क्यां तै करया तन्ने? मेरी जिंदगी, मेरा शरीर, मेरे फैसले, जो कुछ करया मन्ने मेरे खातर करया। इसमें इतना कलेश करण की जरूरत ना है। जुल्म कर दिया भाई, घणा बड्डा जुल्म कर दिया। अरे, इसा भी करया करे के कोई? तेरे में कती अकल ना थी। अरे बता तो देता, कम से कम फोन कर देता एक बार म्हारे धोरे। करूँ था, पर वा ही नाट गी। इतने सालां बाद म्हारी उम्मीद जागी थी, खुशियां की घड़ी आई थी। कितना शुक्रिया अदा करया था हमने भगवान का। बेरा ना कित कित का प्रसाद अर धोक बोली थी, म्हारे सारे सपन्यां का सत्यानाश कर दिया। हे भगवान, के कमी रह गई थी म्हारी सेवा में? उसने तो मैं इब भी बताऊं, उसकी हिम्मत क्यूकर हुई यो करण की? भाई, रुक जा, रहण दे। इब उसकी तबीयत ठीक ना सै, अर इब उस ताहीं किमे भी कहण का कोई फायदा ना सै। जो म्हारी किस्मत में था, आखिर में वो ही होणा था। इब तू कुछ ना बोलिए उसते, ना तो तबीयत अर बात दोनों बिगड़ सके। पर भाई। हाँ, सही कह सै तेरा भाई। इब उसते और टेंशन देण की कोई जरूरत ना सै। उसने अपणे मन की करणी थी, सो कर ली। अर हमने इतने साल बाट देखी सै, तो कुछ दिन और सही, कर लेण दे उसने अपणे सपने पूरे। जा लेण दे बाहर। हाँ सर, मैं आ जाऊँगी। बस आज का रेस्ट है, काल आ जाऊँगी। सारा काम कंप्लीट है सर। के सर, नहीं आते? पर सर, मेहनत तो मन्ने करी थी। ना सर, ना ना सर, मेरी बात तो सुनो सर। नेहा, तन्ने यो अच्छा नहीं करया, अच्छा नहीं करया। के हो गया? क्यां तै रो री है? वो नेहा। के कर दिया नेहा ने? उसने ऑफिस में फोन कर दिया और सर तै बता दी। सर ने वो प्रोजेक्ट नेहा तै दे दिया। अच्छा, कोई बात ना तमन्ना, तू कर लेण दे उसने काम, तू मत ना टेंशन लेवे। टेंशन? टेंशन भी ना लेऊं के? आपने तो बेरा था, यो मेरा सपना था, मेरी मेहनत थी, मेरी लगन थी, सब बेकार गया, सब बेकार गया, सब बेकार गया। तमन्ना, तमन्ना, के हो गया तमन्ना? उठ तमन्ना। तमन्ना, तमन्ना ए। के हो गया जीजा? बेरा ना, बेहोश होगी। मन्ने तेरे ती कही थी ना, कुछ नहीं कहनी इसते। भाभी, मन्ने कुछ ना कह्या, इसके ऑफिस में तै फोन आया था, इसके बॉस ने वो प्रोजेक्ट किसे और तै दे दिया। हे भगवान, यो के हो गया? योगी, इसने डॉक्टर कै ले चल, चल ठा। इब किसी तबीयत सै तमन्ना की? अरे, के हो गया? बोलै क्यों कोन्या? के कही डॉक्टर ने? भाई, म्हारी जिंदगी बर्बाद हो गई, सब कुछ खत्म हो गया। के कही? अरे, किमे होया भी होगा, के होया बता। जल्दबाजी में अबॉर्शन करवा दिया, कोई गलत नस कट गई। अरे इब? इब तमन्ना कदे भी माँ नहीं बन सकती, डॉक्टरां ने याए कही। यो सब मन्ने के कर दिया, के कर दिया, सब कुछ बर्बाद हो गया, कुछ ना बचा। ए तमन्ना, नू ना करे, जो होना था वो हो लिया। अपने आप ने क्यों मारै है? शायद इस घर की अर म्हारी किस्मत में यो सुख था ए ना। जीजी, मन्ने माफ कर दो, मन्ने थारी एक नहीं मानी। अपनी मनमर्जी करके सब कांई का नाश कर दिया, नाश कर दिया। मन्ने माफ कर दो। ए तू बावली सै के? नू क्यों कहण लाग री सै? इसमें तेरी कोई गलती कोनी। यो तो सब होणी का खेल सै। अर तू चिंता ना करे, सब किमे ठीक हो जाएगा।